आम आदमी पार्टी ह अवइया 5 मार्च के राज्य म आंदोलन करे के तैयारी करत हे। एमा अरविंद केजरीवाल अउ भगवंत मान घलोक शामिल होही। छत्तीसगढ़ में आगामी विधानसभा चुनाव ल देखत आम आदमी पार्टी ह अपन भूमिका और आंदोलन ल तेज करे के कोशिश करत हे। पाछू 2 दिन म भाजपा कार्यालय के सामने आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन प्रदर्शन करिन और दिल्ली के उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया की गिरफ्तारी के विरोध जताइन। यही कड़ी म पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान और दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के छत्तीसगढ़ में दौरा होने वाला हे। अवइया 5 मार्च के दोनों नेता छत्तीसगढ़ में बड़े जनसभा करे के तैयारी करत हें। ये जानकारी देवत पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता संजीव झा ह आज पत्रकार मन ल बताइन कि आम आदमी पार्टी डहार ले छत्तीसगढ़ में रायपुर के साथ-साथ दूसर शहर में घलो आंदोलन के भूमिका अउ बढ़ाए जाही और पार्टी के गतिविधि ला तेज करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।